सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह के समय रहिस हे और मैं ह बनाए रहेंव नाश्ता मोटा रोटी। तो आटा ल साने रहे हव ना, तो मोर हाथ मन म चिपके चिपके हे थोड़ा से, तो थोड़ा से गंदा लगत होही मोर हाथ ला देख के, लेकिन ना, मैं सही बताऊँ तो मोर हाथ बिल्कुल भी गंदा नहीं है, एकदम साफ है। तो आम खाए के मन लग गिस हे। खाए ऊपर खाए के दिन ना ऐसे होथे ना कि खाए रहिबे तब कुछ ना कुछ, कुछ ना कुछ खाए के मन लगथे। और ए वाले आमा जेन हे, ओहर रखाए रहिस हे 3-4 दिन से। तो 3-4 दिन पहली या 5-6 दिन भी हो गए कहे जाए, तो जब माढ़े रहिथे ना हमर यहाँ फल वल ह, तो फिर ना ओ कई दिन ले माढ़े रह जाथे। और जेन दिन खाए ल धरथन ना, तेन दिन फिर होथे। माढ़े रहिथे, तेन दिन फिर कई दिन ले माढ़े रहिथे। तो एखर सेती माढ़े रह गिस हे अउ कि थोड़ा से अउ पकना रहिस हे, खट्टा टाइप के रहिस हे। तो 4-5 दिन के रखाए रखाए, फिर वो थोड़ा से ना अउ अच्छा से पक गिस हे। तो अभी भी ना एकदम मस्त लगत हे, मीठा मीठा, नहीं तो थोड़ा सा खट्टा टाइप के रहिस हे। तो ओला ना काट लिए और फिर सब कोई खात हन, मैं, चिंटू, अम्मा, नानू, सब कोई मिल के। और आज खाए में थोड़ा सा अच्छा लगत हे, मीठा हो गए हुए था। तो फिर अउ का खाए हन, अंगूर भी रखाए रहिस हे, तो ओला थोड़ा देर के बाद में फिर से ओला निकाल के खाएन। ओहर ना, मतलब, खराब होए के पारी आत रहिस। दो ठो पन्नी में रहिस, तो एक ठो पुराना हो गए रहिस हे अउ एक ठो नया रहिस हे। तो जेन पुराना रहिस, ओला निकाल के धो के, जेन अच्छा रहिस तेन मन ला, अउ जेन खराब हो गए रहिस, ओ मन ला निकाल के, ऐसे करके फिर फल वल ला खाए हन। ओकर बाद फिर एमेर बैठे रहे हन और चिंटू हर तो एमेर के पेड़ पौधा म जेन भी फूल लगे रहिथे, वो सब ला टोरत जाथे। और ए हरे मोंगरा के फूल, जो कि बहुत ही सुंदर खुशबू आथे एमेर। और चिंटू ल मत टोर कहिबे, तभो ले पत्ता मन ला, फूल मन ला, सब ला इसने टोर टोर के खेलत रहिस मोर मुड़ी में लगा लगा के। और नानू खाना बनाए के तैयारी करत रहिस हे। और मैं कुछ दिन से ना बहुत परेशान रहे हव ए दिया मन ला लेके। तो अपन तरफ से ना मैं ह ना ओला धो के, मांज के, जैसे भी होय साफ करके दिया जलाए के कोशिश करत रहे हव मैं ह। जब मोर पारी आत रहिस त अम्मा हर जला लेत रहिस हे, और मोर पारी आइस तहन फिर मैं ह जलाओ ना, तो मैं ह ओला मांज मांज के, मतलब ना चिपचिपापन आथे ना, तहन फिर ना अजीब टाइप के लगथे। तो मोला ना एकदम साफ वाला दिया ह एकदम अच्छा लगथे जलाबे त। तो फिर मैं ना ओला ना रगड़ रगड़ के मांजव, लेकिन वही बात है कि तेलहा हर जेन दिया ह पुराना हो जा रहिथे, ओमन ह पूरा जम जा रहिथे। ऐसा दीपावली समय के बहुत सारा दिया रखाए रहिस हे। तो फिर ना मैं ह जब शाम के समय होइस त धोत रहे हव एक दिन कहे जाए, है ना, फिक्स दिन ला तो नहीं बता सकूँ, तो कहानी ला आप मन ला बतात हूँ। तो पड़ोस के दाई ह आए रहिस बैठे ल, तो बताइस के ओखर जेन बहू हे ओहर ना का करथे, तो फिर दिया ह अच्छा हो जाथे। तो वो हमन ला बताइस हे, तो वही काम अभी हमू मन एही मेर करत हन, है ना। तो बहुत सारा दिया रहिस हे, तो हमन सोचेन चलो करके देखत हन, होही त हो जही, नहीं होही त फिर कोई बात नहीं है, इसे करके। तो मैं आप मन ला दिया के कंडीशन नहीं दिखाए हव, बाहर म रहिस हे और इतना जम चुके रहिस हे। अब दीपावली समय 4-5 दिन ले, मतलब कै दिन, 3 दिन या 4-5 दिन ऐसे कुछ जलाए जाथे। तो तेले तेल म अउ फिर बाहर म रखाए रखाए थोड़ा सा खराब टाइप के पूरा चीट जैसे जम गे रहिस हे। तो फिर सब्बे दिया ल निकाले हन और फिर अम्मा हर जलइस हे आगी, छेना के बनइस हे, मतलब अंगरा बनइस हे कहे जाए। और दाई बताए रहिस हे जैसे कि आगी म डाल देबे ना तो नया हो जाथे, ऐसे करके फिर से जैसे पकाथे नहीं दिया ला, तो इसने टाइप के। तो इसने हमू मन करे हन, आगी जलाए हन और ओखर बाद फिर ये सब ला डाल दिए रहेन। और डाले के बाद म जेन ओ कहिस तेन बिल्कुल सही होइस हे, इतना सुंदर हो गए दिया ना, लाख गुना। तो कई ठो हर काला काला अभी भी नहीं गे रहिस हे, तो कालापन से मोला कोई दिक्कत नहीं है, है ना, काला है फिर भी कोई बात नहीं। अगर अब यह दोबारा, मतलब जेन काला रहिस तेला फिर से डाल के देखत हन, अगर ओहर अउ अच्छा से पके के बाद अउ ठीक हो जाए त। मोला प्रॉब्लम ये चीज़ से होत रहिस हे कि एकदम जम गे रहिस ना, चिपचिपापन ओहर नहीं निकलत रहिस, त वो तो पूरा निकल चुके हे और दोबारा पकाए हन त अउ अच्छा हो गिस हे। जेन जेन मन नहीं होए रहिस तेन मन अउ अच्छा हो गए। तो ये हैक बहुत अच्छा रहिस हे संगवारी हो, आप मन ला जेन मन ला नहीं पता होही तेन मन करके देखा, अगर करना चाहत हो। सब यहाँ दिया, पुराना पुराना दिया रखाए रहिथे, बहुत पुराना है ना, तो इसने करे से एकदम नया बन जही। और फिर शाम के टाइम होइस हे तो फिर हमन ह शादी में जाए बर रेडी हो गए हन। काखर इहाँ जात हन बताबो अभी आप मन ला, ओकर से पहले मैं आप मन ला रुमाल दिखात रहे हूँ। तो एला मैं ह खरीदे रहे हूँ और दो ठो सेम सेम कलर बस चेंज रहिस हे, तो बहुत ही सुंदर सॉफ्ट सॉफ्ट रुमाल रहिस हे, तो मैं खरीद लिए हूँ। और चिंटू ए मेर खेलत रहिस हे। चिंटू ला भी हमन ह शादी में लेके जाथन, काबर कि वो नाश्ता के शौकीन हे और घर म अकेला छोड़े भी नहीं सकन, काबर कि वो बदमाश, एती तेती भागही, है ना। तो बाबू हर अभी ओकर पीछे भाग नहीं सके। गोलू ड्यूटी में गे हे और नानू हर घर के काम म बिजी रहिथे, तो फिर मैं वो अम्मा बस बचे रहेन, तो फिर हमन आए हन। और बाबू ठीक रहतिस तो वो तो मतलब अभी कई जगह के शादी अटेंड करतिस, बारात जातिस, और हमन सब के सब जातेन कहे जाए, है ना, एके झन नहीं, सब झन जातेन। लेकिन अभी मैं वो अम्मा, गाँव म जितना भी शादी हे ओला मैं अम्मा अटेंड करत हन, और जेन बाहर गाँव म शादी हे ओला ना गोलू हर अटेंड करत हे कहे जाए। तो एती बर हमन ला नाश्ता मिल गिस हे। और सबसे पहली बात, हमन आए काखर इहाँ आयन शादी म, ओला मैं बता दंव। तो देखो संगवारी हो, गोठियाते गोठियाते अइसने हे ना, कई ठो चीज़ ह ना नहीं बन पावय, तो फिर आए बाय निकल जाथे घलक मुँह ले कई बार। तो अभी मैं बता दंव, चलो, ए येलो कलर के साड़ी में जेला आप मन देखत हव, ए हरे मैडम, मंजू मैडम बोलथन हमन, नाम से ही बोलथन ताकि समझ में आए, है ना, काबर कि मैडम तो कई झन रहिथे। और ए मैडम जेन हे, ओहर बाबू के स्कूल, जेन बाबू जिहाँ जाथे पढ़ाए ला, ओही स्कूल में मैडम हे। तो बहुत ही अच्छा व्यवहार हे संगवारी हो मैडम के, फैमिली के तरह हे। तो एखर जेन मैडम हे, ओखर भाई के शादी हे। हाँ, तो मैं वो अम्मा आए हन, आज चिकट हरदाही और आज ही शाम तक ओमन ला बारात भी निकलना हे। तो आए हन तो बढ़िया मस्त नाश्ता पानी दइस हे और गुलाब जामुन तो एक नंबर बने रहिस हे संगवारी, जैसे हमर यहाँ बनथे वैसे ही एकदम मस्त लगिस हे गुलाब जामुन ह। तो गुलाब जामुन ला तो मैं तुरंत खा लिए हूँ, नाश्ता ल भले नहीं खाए हूँ, फिर खाना खा लेवा भाभी, ऐसे बोलिस हे, अम्मा ल भाभी बोलथे। तो फिर हमन ह ए मेरा आए हन खाना खाए ला और निकाले हूँ अपन हाथ से खुद। और मैडम ह पूरा संभाले हे अपन घर ला संगवारी हो, अपन इतना मतलब ना खाना ला चेक करत जात, मतलब हर डहर ओखर ना सब काम म ओखर अभी ध्यान ह लगे हुए, पूरा अपन घर ला संभालत हे। और ये चीज़ ला देख के मोला बहुत अच्छा लगिस हे। मैडम हे फिर भी से मतलब ना ऐसे नहीं है कि अलग टाइप के रहे, एकदम हर चीज़ म ढल जथे। तो वही इंसान अच्छा लगथे जेन हर चीज़ म ढल जथे, है ना। तो अभी हमन खाना निकाल लिए हन। सब्जी में बने रहिस हे भिंडी और कोहड़ा खट्टा मा और आलू मटर दाल। तो मैडम हर चेक करत जाथे खाना ला और जेन नहीं रहे ओला ला ला के रखत जाथे फिर से। और पछतात भी रहिस हे, बाबू बर कहत रहिस हे कि सर ह ठीक रहितिस त बारात जाहूँ कहिके कहत रहिस हे ऐसे करके। और सही म अभी ठीक रहितिस ना तो अभी कई जगह शादी म जातिस। अब कइसे करबे, लाग दिस पैरे ला, तो अब चलत नहीं बने, मेन दिक्कत वही हो जाथे। तो फिर अभी हमन ह खाना वाना खा के थोड़ा से बैठे हन, काबर कि चिकट म हमन ला शामिल होना हे। चिकट अभी एदे स्टार्ट होवत हे, तो अभी हमन ह थोड़ा से बैठे हन। अभी तो जस्ट स्टार्ट ही होइस हे, घर के मन पहिनात हे, फिर अम्मा भी ओदे जात हे चिकट पहिनाए ला। मैं और चिंटू दोनों कोई बैठे हन, मस्त गाना चलत हे, विवाह पिक्चर के गाना चलत संगवारी हो। और विवाह पिक्चर के हर गाना इतना सुंदर है कि आज भी दिल ला छू लेथे, है ना। बचपन से हमन ये गाना सुनत आत हन और आज भी सुनबे तो बहुत अच्छा लगथे और मोला लगथे कि बहुत आगे तक चलही ये गाना ह, है ना। पहिली के गाना मन के बात ही कुछ अलग रहिस हे। वो गाना सुन के बहुत अच्छा लगत रहिस हे। और अम्मा ओदे पहिना के आ गए चिकट। फिर थोड़ा देर बैठबो, अब मैडम आ लिही तो छुट्टी मांगबो। और अभी शादी के सीजन इतना है ना, गांव में हमर कम से कम ना पाँच छः ठो शादी है एक ही साथ। तो जीतू जी भी आ चुके हैं, एक बार आके चल दिए हैं, अभी दोबारा आने वाला है, अभी दिखाहूँ आप मन ला। तो अभी मैडम ह सबके म हल्दी लगात रहिस हे, एती बर फोटो शूट भी होत हे, वीडियो शूट भी होत हे। और एती बर सबके म हल्दी लगाइस, तो मैं भी लगाए हूँ मैडम के म और आशीर्वाद लेत हूँ। ओकर बाद फिर अम्मा के म हल्दी लगाथे, अम्मा ओखर म हल्दी लगाही, दोनों कोई फोटो खिंचवाही ऐसे करके। और मैं ह वीडियो बनात हूँ। एती बर चिंटू हर बैठे बढ़िया, ओहू थोड़ा सा मोबाइल देखिस हे, ओला मैं बोलत रहूँ, "जा बेटा, डैड आए हैं," तो ऐसे करके एक बार अउ आए रहिस ना, लेकिन वो नहीं गइस हे, ओला इही मेर बढ़िया लगत हे। और अब छुट्टी मांगत हन मैडम से, तो बोलत हे कि सर और नानू बर नाश्ता लेके जाओ, ऐसे करके। तब तक हमन थोड़ा सा रुके हन, नाश्ता वास्ता देथे। तो एती बर चिंटू अपन डैड के साथ जाए बर रेडी हो गए। तो मिलते हैं आप मन से दूसरा ब्लॉग।